थिंक एंड ग्रो रिच किताब के लेखक नेपोलियन हिल बतावेले कि धन असफलता के जड़ आदमी के सोच में होला। ई किताब में 13 गो सिद्धांत बाटे जेकरा से केहू अपना जिंदगी के बदल सकेला। आई जानल जाऊ 13 गो स्टेप्स। 1 आश किसी पबाखबिया इच्छा डिजायर। सबसे पहले आपन सपना आ लक्ष्य के लेके एगो जोरदार इच्छा पैदा करी। जब इच्छा मजबूत होई काम तबे उस सपना पूरा होगी। इस स्टोरी में एडवर्ड बार्न्स के बाद बतावल गयल बा जे अपना इच्छा से एडिसन के पार्टनर बन गयल। 2 विश्वास फेथ। आपन सपना पर पूरा विश्वास रखी। विश्वास से आदमी के अवचेतन मन सबकॉन्शियस माइंड मजबूत होला। ई शक्ति आदमी के लक्ष्य के ओर खींच लेवेला। 3 आत्म सुझाव ऑटो सजेशन। बार बार आपन मन के बोले दी कि हमरा ई काम जरूर कर सकेनी। जब आदमी आपन लक्ष्य पर ध्यान लगावेला तब अब ओकर मन धीरे धीरे उहे सपना पूरा करे में लग जाला। 4 विशेष ज्ञान स्पेशलाइज नॉलेज। सफलता खातिर विशेष ज्ञान स्पेशलाइज नॉलेज जरूरी बा। सिर्फ किताब पढ़ के ना बलुक जिंदगी से भी सीखी। अगर जानकारी कम होके तो ओकरा के सीखे के कोशिश करी। 5 कल्पना इमेजिनेशन। कल्पना आदमी के असली ताकत है। सोच के शक्ति से ईगो प्लान बनाएला ओ प्लान पर काम शुरू करी। बिना कल्पना के कवनो बड़ा सपना पूरा ना हो सके। 6 संगठित योजना ऑर्गेनाइज प्लानिंग। सपना देखला सोचे के बाद ठीक से योजना बनावल जरूरी बा। जब प्लानिंग पक्का हो जाई तो ओकरा पर तुरंत काम शुरू करी। 7 निर्णय डिसीजन। नेपोलियन हिल कहत बा कि सफल लोग जल्दी निर्णय लेवेला। देरी मत करी, जल्दी से तय करी कि का करे के बा। ओकरा पर डटे रही। 8 दृढ़ता परसिस्टेंस। सफलता खातिर लगातार मेहनत परसिस्टेंस करे के पड़ी। चाहे कितनी मुश्किल आ सके क्या ना सके, कभी हार मत मानो। थॉमस एडिसन 10,000 बार फेल भइले तबे बल्ब बनवलस। 9 मास्टरमाइंड ग्रुप। अपने जिसन सोच वाला लोग के साथ मास्टरमाइंड ग्रुप बनाई। जब सकारात्मक लोग आपन साथ होके तो हिम्मत बढ़ेला, नया का रास्ता मिलेला। 10 अवचेतन मन सबकॉन्शियस माइंड। आपन अवचेतन मन सबकॉन्शियस माइंड के बार बार सही संदेश भेजी। जवन बात आप बार बार सोचब वह चीज धीरे धीरे हकीकत बन जाए। 11 मस्तिष्क की शक्ति द ब्रेन। हमार मस्तिष्क एगो रेडियो स्टेशन जिसन बा। ई दुनिया से सकारात्मक ऊर्जा खींचेला। हरदम आपन सोच के साफ सुथरा आ सकारात्मक राखी। 12 छठी इंद्रिय सिक्स्थ सेंस। सफल लोग में एगो अदृश्य शक्ति होला जवन छठी इंद्रिय सिक्स्थ सेंस कहाला। ई तब विकसित होला जब आदमी आपन मन सोच आ मेहनत के सही दिशा में लगावेला। 13 डर पर काबू ओवरकमिंग फियर। सफलता के सबसे बड़ा दुश्मन बा डर। गरीबी, असफलता, आलोचना, बीमारी, बुढ़ापा आ मौत से डर हटाई। जब आदमी निडर हो जाला तो सफलता आपन और खींच लेवेला। अंतिम बात थिंक एंड ग्रो रिच के 13 स्टेप्स जिंदगी में लागू करी। ई ना सिर्फ पैसा कमावे के तरीका बतावेला बलुक हर तरह के सफलता के रास्ता खोलेला। हमार चैनल के सब्सक्राइब करिया और किताब के भोजपुरी में सारांश सुनल करी।